पुसौर के ग्राम पुसल्दा में शिक्षक सम्मान समारोह के आगाज खरसिया विधानसभा क्षेत्र रायगढ़ जिला के ग्राम पंचायत मिडिल स्कूल प्रांगण पुसल्दा में खरसिया विधायक पूर्व उच्च शिक्षा मंत्री माननीय उमेश पटेल के आगमन हर होइस हे, जहां उपस्थित कांग्रेसी जन कार्यकर्तागण द्वारा ढोल नगाड़ा के साथ में जोरदार अतिथि देवो भव स्वागत सत्कार ल घलो किया गिस हे, जहां ग्राम सरपंच रामकुमारी भागीरथी पटेल, जनपद अध्यक्ष सुशील कुमार भोय, उपाध्यक्ष गोपी चौधरी, ब्लॉक अध्यक्ष लीलाधर पटेल, पुसौर नगर दिलीप पांडे, जिला पंचायत सदस्य आकाश मिश्रा व क्षेत्रीय जनप्रतिनिधिगण के साथ में आदरपूर्वक सम्मान समारोह कर मंचासीन किया गिस हे, जहां सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्ण मां सरस्वती के छायाचित्र में जनप्रतिनिधि मुख्य अतिथि मन के द्वारा में पुष्प अर्पित कर श्रीफल तोड़ करके कार्यक्रम के श्री गणेश ल घलो किया गिस हे, जहां कार्यक्रम के आयोजन ठौर में सैकड़ों ले ज्यादा सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षिका, गुरुजी मन के उपस्थिति ल घलो देखा गिस हे, जहां मुख्य अतिथि अउ जनप्रतिनिधिगण के द्वारा में सेवानिवृत्त सियान सज्जन शिक्षक मन के पुष्पहार तिलक लगा करके श्रीफल अउ अंग वस्त्र भेंट कर परम आदरणीय गुरुवर सादर सुमन समर्पण भेंट लाग करके समस्त गुरुजन ल मान सम्मान घलो दिया गिस हे, जहां मंच में मुख्य अतिथिगण सहित जनप्रतिनिधि मन के आयोजन में उत्सुकता हर घलो दिखाई दिस हे। तो वहीं कार्यक्रम में पुसल्दा स्कूल के ननिहाल विद्यार्थी छात्र छात्रा मन के द्वारा आयोजन में सांस्कृतिक समारोह के आयोजन कर कार्यक्रम ल घलो मनमोहक रूप प्रदान करिन हावय, जहां मंच संचालक द्वारा अतिथि देव सादर अभिनंदन के तर्ज में स्वागत सत्कार किया गिस हे, जहां मुख्य अतिथि खरसिया विधायक उमेश पटेल द्वारा गुरुजी मन के शिक्षा और शिक्षा गुणवत्ता, शिक्षा संस्कार के धरोहर, शिक्षक जगत के प्रशंसनीय कार्य ल घलो अवगत होकर के कार्यक्रम में पधारे समस्त गुरुजी, भैया, ये बताओ कि आज जो शिक्षक शिक्षक दिवस की पूरे प्रदेश को, सभी शिक्षकगणों को खूब खूब शुभकामनाएं। हाँ। और हम सब शिक्षकों का, हाँ, पूरे समाज में अभी समाज को आवश्यकता है। हाँ। और आपके दिशा निर्देश की आवश्यकता है। मैं यही कहूँगा कि आप सबको शिक्षक दिवस की खूब सारी शुभकामनाएं।